उसकी भी बिपता मिटती, तेरी भी मिटती, मेरी भी मिटती, वो मेरा टेम पास करावती। जब यहाँ पर यो एक पुराना रंग है, न्यू बोली, रोणे से कुछ नहीं होगा, तो तू खोट काढै था कि छतराणी होके रो, तू छतरी होके क्यों रोया ही? न्यू बोला, वो तीजां के दिन वहां जळ के मरेगी, मैं उरे जळ के मरूंगा, मैं उससे पहले मरूंगा, उसके बाद वो मरेगी। क्यों, जती पहले मरता है, सती उसके साथ सती होती है। न्यू बोली, मैं मत कर तू, फिर भी छतरी है। न्यू बोली, ओ फिकर मत करिए रे भाई, ओ फिकर मत कर मेरे भाई, मेरे पिता का दिया हुया सै एक घोड़ा दरियाई। ओ फिकर मत कर मेरे भाई। दरियाई घोड़ा दिया था, बोली, मेरे पिताजी ने चाव में भर के बटेऊ खातर। अब बोले, इसने तो गधी पटक के जाती रहे, कैसा दरियाई घोड़े पर चढ़े था। ये पवन एक घोड़ा है, पवन वेग चालता ये मोटे ताजा गात का, तीन रोज तीजां के सै रास्ता दिन रात का, पहुंचना जरूरी ख्याल राखिए इस बात का, पहुंचना जरूरी ख्याल राखिए इस बात का। ओ चाहे तकलीफ जा ठाई, टाइम से पहले जाइए करी हिम्मत बलिदाई। ओ फिकर मत कर मेरे भाई, मेरे रे पिता खारी मेरे पिता का दिया हुया यो घोड़ा दरियाई, फिकर मत करिए रे भाई। और सुनो कली के। ला पांचू हथियार, कंवर चलने को तैयार हुया। बहन से नमस्ते करके, ये दूसरे प्रकार की स्थाई, सारी बता दूं साहब। ला पांचू हथियार, कंवर चलने को तैयार हुया। बहन से नमस्ते करके घोड़े पर सवार हुया। दरवाजे पर आग्या चल के और क्या आकार हुया, दरवाजे पर चल के आग्या और के आकार हुया। ओ सेठ केसरमल की जाई, आगा रो की खड़ी होगी, सूरत सुन के आई। हो फिकर मत कर मेरे भाई। घोड़े का आगले पांव पकड़ के बैठ गी, न्यू जाण कोनी दूं। बहुत रूपवान था वो तो, क्यों तेरा के ले लिया? न्यू बोली, हो परदेसी तन्ने घर ले जाणा चाहूं मैं, जितने दिन ठहरा मारू के उतने दिन ठहरा हूं मैं। साजन समझ करूंगी सेवा, कर कर मेवा खाऊं मैं, साजन समझ करूंगी सेवा, कर कर मेवा खाऊं। समझ मेरी होगी मन चाही, हो समझ म्हारी होगी मन चाही। जिस दिन हो मंजूर तन्ने जा शादी करवाई। ओ फिकर मत कर मेरे भाई। बहुत समझाई, न्यू बोला, मैं जती पुरुष हूँ, शादीशुदा हूँ, और मेरी जो घर अर्धांगिनी है, मेरी जो राणी हो, जळ के मर जाएगी बावली, मेरा एक एक पल बड़ा बेशकीमती है। बोली, बळ जाण दे, मैं रही रे। समझाई पर मानी कोन्या, कंवर ना बिचारा है। हाथ में था हंटर, खेंच पीठ ऊपर मारा है। खेंच के लगाम दिया घोड़े को इशारा है, न्यू खेंच के लगाम दिया घोड़े को इशारा है। लग्या हंटर जब घबराई, मारो ढोलकियो घाघरो, लग्या हंटर जब अरड़ाई। वो गिरवर सिंह पंवारी सोखिया करते कविताई। फिकर मत करे मेरे भाई। जब वो उसका कोरड़ा मार के वो चला ना, उसने हंटर मारा, जब वो रोती रोती अपने घर ने जाके ना अपने पिताजी ने बताया, न्यू बोली, ये हालत है। जो वो चार बदमाश राख्या करता नौकर के भेष में, उन्होंने जानी चोर भी साथ था। फिर ये बहुत लंबी कहानी है, सुनाऊंगा कदे। हाँ, अच्छी कहानी है। फिर ये अपने पास होगी।